हाय बच्चों, आज हम सीखेंगे बर्ड्स नेम। सो लेट्स स्टार्ट। पैरट, PARROT, पैरट। पिजन, PIGEON, पिजन। स्पैरो, SPARROW, स्पैरो। ईगल, EAGLE, ईगल। आउल, OWL, आउल। पीकॉक, PEACOCK, पीकॉक। स्वान, SWAN, स्वान। डक, DUCK, डक। क्रो, CROW, क्रो। पेंगुइन, PENGUIN, पेंगुइन। फ्लेमिंगो, FLAMINGO, फ्लेमिंगो। क्रेन, CRANE, क्रेन। हमिंग बर्ड, HUMMING BIRD, हमिंग बर्ड। डव, DOVE, डव। कॉक, COCK, कॉक। बुलबुल, BULBUL, बुलबुल। हैन, HEN, हैन। मैना, MYNA, मैना।